CADC chongmari ya phawtai jora krikha belaino sampawino tongkha amno tino juda juda bodolo camping khlaimani chengjak tabuk hasteo omhai khlaino buskangni 18 January o soilangta hatiwo bubagrani kotor lukuthum panda nani thangi tongo abagai soilangta hatiwo kaisa kok awaimung rally panda sungjak hati promothani phachingti sagbai thang MDC Hongso Kumar Tiprano khobui tai joto Tipra mothani leader sokman jakha tai kok kusarmung lukurokno এলাকার পাহাড়ি বন্দরে আগামী 18 জনের শহীদা বাজার মাঠে আগামী 18 জানুয়ারি শহীদা বাজার মাঠে আগামী 18 জানুয়ারি পাহাড়ি বাঙালি बेलायखे हामबाय नरजरा विभिन्न चैनल फाइनाय आनि खाजन ताको तै बुखुरौनो फाइनाय 18 तारिख 18 জানুয়ারি जिनि मनो छलेंता एवं 5 नং सामुनु दुइटा एडिसि कन्स्टिट्युएंसि तैयै दुइटा एडिसि सीट तैयै जों कायसा छलेंता बाजार माडो একটা বিশাল जिनि मास गैदारिं उनाय अथवा जनजमाय दंनाय लोक उथुमु पान्डा उनाय अ पान्डानि जों तिनि प्रचार मिছিল खायो এবং তিনি হঠাৎ খালাই কোনো অবক্রী যার খাই চিনি তিনি সতে সতে বুড়ো উখা আং তিনি পরিষ্কার বুঝিখা আগামী 12 তারিখ চিনি যে যোগদান সভা মেগা জয়নিং যে মেগা যোগদান সভা উনাই মেগা গ্যাদারিং উনাই এবং অদিন চিনি 11 থেকে 12,000 ব্রুক জমাই দংনাই বিজেপি হাই খাই जों जुमला জয়নিং খাইয়া आं निनि चैनलनि माध्यमे साना नायो चिनि যারা বেকার কর্মচারী শ্রমজীবী যারা রেগার শ্রমিক দङ ফাইনাय 18 তারিখ যত নরক ধর্ম বর্ণ জাতি চাকমা ত্রিপুরা পাহাড়ি বাঙালি মুসলিম মাইনরিটি হিয়াজার খাইয়ে जों एकजुट खालायै आगामी 18 तारिख अर लोक उथुमु बुंनाय बोबाग्रा बाय मालायनाय बोबाग्रानि बुखुंनि जों काव खनानाय काजे जों अर सारा त्रिपुरा राज्यनि सबसे हाईएस्ट तिनि जे दुइटा कन्स्टिट्युएंसि जों तिनि लोक उथुमु खालायनाय अ लोक उथुमु जत नरावनो नाय तंनाय रावनो खादों खाजाबाय नरावनो कबगो फायदि जत मानजा फायदि बोबाग्रानि कखना फायदि जिनि जाति रीति हिस्ट्रिकेल जिनि अधिकार बीजेपी जे दुर्नीति खाइमानि जन जे प्रतारणा खाइमानि जातपात खाइमानि बेकार बंचना उमानि जे केंद्र रचना ताम खाइ दङ बिषयते बोबाग्रा चुल सेरा विश्लेषण आलोचना खाइनाय एवं बोबाग्रा जिनि बाय दङ दिनै बीजेपी रा सागो मोदी हे तो मुमकिन हे मोदी दङ एलाकानि बेकार र मुमकिन उलिया किन्तु त्रिपुरा राज्यनि पाहाड़ी बांगाली जाति सम्प्रदाय उमानि बोबाग्रा दंखायके सब किसु उंनाय हामबाय।